बेटा, पड़ोसी देख कमाइए अर घर देख खाइए, ठीक सै? एक छोरा तो जमींदारा करे बढ़िया। हाँ। और एक पढ़ लिख के फार्म भर राखे हैं, कद्दे भी नंबर आ सके सरकारी नौकरी का। ओ बाबू, 2-1 लाख रुपया की क्या है? क्यों, ब्याह में लिए थे ना, तो एक दो जणा पे हफ्ता 10 दिन का ए करार करके लिया था, और लोन पास करवाओ थे, वो होया कोन्या। सागी बाहण तो हाँ, पर देवराणी जिठाणी भी हाँ, यो याद राख। और फिर भी यो तो सारी उम्र का काम है, बराबर ही करना पड़ेगा दोनों ने। माए। हाँ भाई। ले, ये 5000 रुपये हैं। अच्छा। गेहूं दिए थे उससे दो बोरी। अरे, धर ले तू। कुलदीप, बता, मेरे धोरै के धरया करे बेटा? आते धरे माँ मन्नै मेरे धोरै। बेटा, मन्नै न्यू बेरा है, अगर ये रपिये तेरे धोरै हैं तो कित्ते कोन जावैं। कित्ते कोन जाऊं, फिर तेरे तै लेके दूं सारे मैं। घर का खर्चा तू चलाओ है, मुखिया तू है माँ। एक बात बता। हाँ। यो जरड़ा का सूट मेरा ल्या दिया, और तेरे बाबू ताई धोती अर कुर्ता ल्या दिया, दो चार जोड़ी अपने भी लिया। इब तू न्यू देख, गाल में लिकड़ै, भूंडा लागै, न्यू कह देंगे, "हे, माँ बाबू तो न्यू सिंगरे मिंगरे हांडी जा हैं, और छोरा है, वो देखियो इसे लत्ते पहरै है।" तो लिया अपने लत्ते और ले पैसे। किसी बावली बात करे माँ, खेतां में काम करना है, मेरे के काम है बढ़िया कपड़े, इन्ने में गुजारा हो जाए बढ़िया। और न्यू कह रहा, माँ बाप सजे धजे रहो, सुख में रहो ना, बेटा खातर तो वही सुख हो है। अरे बेटा, तन्नै तो बेरा है घर का ब्योंत किसा है। तम सुथरे लागोगे, ओढ़े ओढ़, पहरे ओढ़, हमनै कुण देखै था बुढ़ापे में? ए माँ। सही कहे तेरी माँ बेटा, तै भी सुथरा लागे। एक बात बताऊं बाबू, जब छोटा हो ना बालक, जब तक तो उन्हें सज संवर के रहना चाहिए, ताकि बेरा पाटा भाई माँ बाप पूरा फोकस कर रहे हैं। अच्छा। और जब माँ बाप बूढ़े हो जाए ना, जब बालकां ने ध्यान देना चाहिए, माँ बाप सजे धजे रहो, बढ़िया सुख में रहो। जब म्हारे घर का ब्योंत बढ़िया हो ना बेटा, तो सारे सज धज कर रवां। इब न्यू है, परमात्मा जो कर रखेगा, न्यू रहना पड़े है, ना तो ए माँ। म्हारा भी जी करे है बेटा, अक मेरे बेटे नै उढ़ावां पहरावां, बढ़िया तरीके तै राखां। बस, इब ये बात माँ देख ले। लागी रोण सवेरे पहले। मत करया कर। सब नै दे, सब नै, मत निकू परमात्मा, जिसा मेरा बेटा है ना, इसा सब कै। सरवण सै। बिल्कुल। रोया ना कर माँ सवेरे पहले, ठीक सै? पूरा दिन जी दुखी रहेगा मेरा। अच्छा, जी दुखी ना। हाँ भाई। ले भाई, एक यो नवाब देख ल्यो, हैं? तड़के पहले जींस, बुरशट, कोटी गाड़ के ऐसा हो जा सै, जणो तो भाई दफ्तर में जागा। हाँ, तू मेरी टांग खींचण पे लागी रहा माँ। भाई रे, वो 3000 रुपये चाहिए थे। क्या ताई? करना क्या होता माँ, वो 3000 रुपये फीस भरनी है। बेटा, पड़ोसी देख कमाइए और घर देख खाइए, ठीक सै? 6000 रुपये दिए थे पिछले महीने, और न्यू कही थी, माँ दो जोड़ी तो अपने लत्ते ले आइए और भाई अपनी कॉलेज की फीस फैस दे दिए। पर ना, ये तीन चार जोड़ी लत्ते ठा ल्याया, न्यू तो देख लिया कर, कमाई का साधन ना है। एक यो छोरा रगड़या जा रहा है, तू तो क्यां का फल ही नहीं फोड़ता। तो माँ, मैं भी तो कमाण खातर ही पढ़ण लाग रहा हूँ। भाई, तेरी पढ़ाई पूरी होवेगी ना, इतने ही छोरे का जी लिकड़ लेगा। अपना हाथ बोझ के करया कर खर्चा। भाई रे, देख लेना। दे दे माँ, कोई बात नहीं, सवेरे पहले क्यों नाटे? ये तो सारे देने पड़ेंगे जब इस ताई। दे दे जी, कोई बात नहीं। और आज पाछे है ना, पैसे मांगे, तोड़ दूंगी नासां नै। दांत ना काढ़। सुणे, 2 महीने में मिलेंगे इबे। इब ना सुणे, रुपये घल के को तू बात गेल्या गेड़े गेल्या दे है ना, और मांगते दे है, ठीक सै, जब तक तो बिगड़ रहा है। ए बताऊं माँ, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, टेंशन खत्म। किस किस के बारे में सोचेगा, थोड़ा अपने बारे में भी भेजे में गेर ले। कौन सा माँ, मेरे धोरै सै कौन, तम सो अर भाई सै। फिर अपने बारे में कौन सोचे है? अरे भागवान, छोरा पढ़े सै। बस। हैं? उसकी पढ़ाई सब नै दिखा है। सोसाइटी में यो छोरा खेत में पड़्या रहा भाई, इसकी किसे ना तो माँ, मैं कोना पढ़ा लिखा इतना। सैंपल छोरा सै यो, यो सैंपल छोरा सै, उन्हें पढ़ा लिखा के नौकरी लगा देगा ना, तो सारा टोटा काट देगा। जी तो सैंपलां का भी हो सै, ठीक सै। सैंपल, सैंपल हो, सिंपल हो है। हाँ, वो तेरे बाबू वाली बोलूं, मन्नै तो कहना आवे है भाई। अच्छा, न्यू बता, रोटी खा के जागा कि खेत में लेनी है? खेत में ले माँ। ठीक सै तो। ठीक सै। मैं ही बना दूँ हूँ। थोड़ा चूरमा करके ले जाइए, कह दूँ वो सुक्की रोटी न्यू कह ना, मेरी जाड़ बड़ा है। छोरा तो खावेगा कि ना खावेगा? इसका सारे एक पिंडी मन्नै मिल जाएगी। हाँ। आ जा बाबू, होका भर दे। तार कौन सा हट गया यो? क्यों हाथ लगाओ सो? कोई मिस्त्री क्यों बुला लो? अरे मिस्त्री तो कही तो थी, न्यू ले आऊंगा अंकल। बेरा ना कौन सा तार हट गया यो? तो इनका हाथ ना लाओ, ये मकड़ी का जाल हो रहा सै। किम्मे कोनी हो न्यू। मन्नै के बेरा कोनी करंट क्या में है, नहीं है। ये 100-200 रुपया के चक्कर में है ना, कोई आड़ा हलता पाओगा। या है तेरी माँ बात कह है, या है तू कह है। तो बुलाओ क्यों ना मिस्त्री ने फिर? तो तन्ने फोन कर दिया, मैं भी न्यारा फोन करूँगी उसके धोरै। चल छोड़ो, कोई बात नहीं। मैंने उठा प्रवीण। हाँ बाबू। दो छोरे देखे हैं भाई। अच्छा, प्रिया राखी खातर के? हाँ। फिर ठीक सै, देख लिए तो। और काम के करे है, न्यू तो बता दे, इसका नहीं मुंह करण लग के बताण ला रहा, मन्ने भी तो बता दे। तन्ने तो बताऊं, और किसने बताऊं? मुंह न कर रखा सै, यो के बतावेगा, ये मोटा दिमाग। तो माँ राम ने कान तो तेरे भी दे रखे हैं, मेरे कान मुंह करके बताओ, सुना तो तन्ने भी है। तो छोड़ो नी इस बात ने, मैं बताण ला रहा हूँ, तो सुन लो। सुनो। एक छोरा तो जमींदारा करे बढ़िया। हाँ। और एक पढ़ लिख के फार्म भर रखे हैं, कद्दे भी नंबर आ सके सरकारी नौकरी का उसका। के गारंटी सै सरकारी में नंबर आ जाएगा? और वो खुड्डा में हांडे है, उसकी के वा सै, उन छोरियां पर तो बिल्कुल भी काम कोनी हो। तने एक बात बताऊं माँ, जमींदार आज किसे तै घाट कोनी, ठीक सै, जमींदारी में भी बहुत होश है। और वो भी अपनी नकेब में कर दिया, सगाई करांगे, टाइम लेवांगे, क्या कहतो? ना कोई ढंग का बालक देख ले, मेरे को नहीं समझ में आ रही है बालक है। ढंग का बालक देखेगी न तो ओड़ मुंह पाड़ेगा, कित्ते देगी? गाड़ी मांगेंगे, घोड़े मांगेंगे। पाड़ेगा तो इसमें घाट भी के रहेगी, ये मुंह पाड़े तै भूंडा हो गया। वो तो नहीं हांडा फार्म भरदा, फेल हो जा बेरा इस बात का। तेरी माँ तो पहले ही उल्टा सोचण लाग गई। अरे राम ले जा, ले जा, हांडे सोले गेर दे, एक दाना भी कोनी हो। के खागी छोरी? फिर तो जमींदारा करना ही छोड़ देंगे लोग। हाँ। रहेगा तो भाई, या तो मैं बेकरी जाएगी, बढ़िया परिवार सै और तसल्ली पाड़ी गाँव में, और दोनों बालकां सुध बैठ जाए ना, मौज हो जाएगी। और दोनों बाहण एक जगह हो जाएंगी। और न्यारी न्यारी जगह जाओगे तो के बेरा कौन किसी टकराओगी, दोनों बाहण सुथरी ढाल रहेंगी, दुरानी जिठानी बनकर। के डोरी का बांधेगा तू? डोरी। मैं न्यू कहूँ कोई नौकरी पेशा आला देख ले। तो नौकरी लाग जाएगा, वो कहन लाग रहा, फार्म भर रखे हैं। लाग जाएगा, देश फार्म भरी हांडे सै। अरे होशियार बालक सै बहुत है। ना, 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 मेरे को नी ठीक आऊ। बाबू, कम से कम एक तो लागेड़ा हो। मेरी माँ की सुनने की कोई जरूरत ना है, बालकां दाम सुथरी ढाल नंगा मक काट ले, ठीक सै, अर एक दो तो और तसल्ली कर ले, बस सुख यो होना चाहिए, आके मैं नशा पता ना करते हूँ बस। ठीक सै। परिवार में है ना, हुक्का बीड़ी भी कोनी पींदे, किसी बात कर, हमने सारी जांच कर ली है। हाँ, तो बस तो फिर और के चाहिए? वो खेत आला कितना पढ़ रहा है, वो खुड्डा में हांडे वो। मन्ने वो इसा लागे जो पढ़दा है ना हो। जमींदार में इतनी कमाई है, अगले 3 किल्ले में तो बाग सै, किसी बात करने लायक नहीं सै। मेरी छोरी कोनी जाऊं उस बाग में, ठीक है, बाग आले में तू उरे दुआ दूंगी, और कोई इसे का ब्याहूंगी जो देहड़ी पर दे के जा। बोल, कर ले बात। किसी सोच होती जा तेरी, न्यू बता दे मन्ने। और मेरे ने खुड्डा में देओ के बालकां? तो खुड्डा में क्या आजकल कोई कोनी ले जांदा बहुआं ने खेतां में, ठीक सै, सब सीरी करें इस काम। मेरी कागज पर की छोरी सै। तो कागज पर की छोरी है तो क्या हो गया? हाँ। आड़े के वहाँ काम कोन्या करती, घर का काम तो करेंगी। कमरे में लट्टू चासन की भी जरूरत कोनी, आप तो हम खुड्डा में देओगे। कोई जरूरत ना बाबू, घणी सुनने की जरूरत ना, देख ले। या बिजली ठीक करवा ले। या तो मैं अपने आप इसका हाथ लाग जाएगा ना, तो आपा हो जाएगी ठीक, तू भी हो जाएगा, या भी ठीक है। ये दो जोड़े हाथ मेरे समझ में आओ कोनी। घणी ही इसकी सुनने की जरूरत ना बाबू, ठीक सै, मेरी माँ का चल रहा है दिमाग, ठीक है, अपना दाम सुथरी ढाल देखभाल करके ना, और मेरे लेखा तो बेशक पक्का कर दिए। इन्हें सदा नौकरी है, मैं बात कदे माननी कोनी, और बालक समझ में आ रही है मेरे, उड़े करूँगा। हाँ, इसके आगे जिक्र भी ना करना, ठीक है? दाऊं पक्का पक्का हो लेने, ब्याह भी कढ़वा ले, जब बताइए। ठीक सै। ठीक सै ना, तो इसकी न्यू दिमाग चल लेंगे। ठीक है, चल बिजली वाले ने बुला ले एक बार। ले, मैं फोन ना करूँ। फोन कर दे एक बार। ठीक सै। देखिए, ये चल गया। देखो जी, आपका सारा काम पसंद है म्हारे, बालक भी पसंद सै। इसकी माँ थोड़ी ना नू करे थी, लेकिन मतलब परवीन तू चल भाई, नौकरी लागा तो लाई जा जी। मेरी बात सुनो चौधरी साहब, आपका मुस्सा मुस्सा राजी हो ना? लो जी। चलिए, दो ना चौधरी साहब ने दो। ओए न, राम राम जी। राम राम जी। ले बेटा। रहने दे ना मामा, के करूँ? अरे कोई बात ना, पी ले बेटा। और ठीक हो जी? हाँ जी, बढ़िया, बढ़िया। हाँ जी, के कहो थे आप, बताइयो एक बार। मैं या कहूँ था, थारा मुस्सा मुस्सा राजी हो ना? हाँ जी। तो रिश्ता करियो। क्यों, मेरा सैंपल काम, यो छोरा सै जमींदार, अर एक सै कॉलेज में, सरकार के आप नू कहो भी नौकरी कोन लागे, नौकरी की कोई गारंटी नहीं है। इब तो भर रख्या सै उसने फार्म, आ जाएगा एक दो महीना में जी उसका वो रिजल्ट। रिजल्ट एक दो महीना में कोनी माँ, एक दो दिन में आने वाला है। कल भी कहा था मेरे ते। मेरी बात सुनो चौधरी साहब, मैं करूँगा साफ सुथरी बात, नौकरी लगा दे आज, खुल्लम खुल्ली बात सै, या अपनी नौकरी लागो चाहे ना लागो। ठीक बात है जी। ना आप। हाँ, खुदा ना खास्ता ना भी लागण पावे। आपको जरूरी थोड़ी है भाई। हाँ। हाँ, तो कोई उलाने सुलाने दो। बेटा, आप भी इस बात ने मेरी ने सोच लियो, कदे फिर तड़के उलाने देंदे, हाँ, मौसा या के करी, या के करी आपने। ना मौसा, हमने तो कति दाऊं सोच रखी है, ना भी लागेंगे तो जमींदारा भी बहुत हो सै। के भूखे मरे हैं बेटा? वाह, ये बात है मौसी। और फिर म्हारा दोनों बालक पसंद सै, ठीक है, चरवा की जोट सी मिला है, चालते भी सुथरे लागेंगे। चौधरी साहब, नौकरी हो कर्मा की, अगर सरकार के में सीर है तो पीसा कित्ते कोन जा, मिलेगा। न्यू है जी, कमाओगा तो अपने घर खातर कमाओगा, हमने तो के लोभ सै। बस हम घणा सा तो मैं न्यू आया था, अक थारी के चीज की मांग ना हो, पहला ही बता दियो, उस हिसाब ते तैयारी करा हम। बेटा, कोई मांग कोन्या म्हारी, म्हारे तो वाए बात सै बेटा, मेरे पायां में थोड़ी तकलीफ सै, काम कुम होता कोन्या चौधरी साहब। हैं, मैं तो ज्यांतै, अर ना तो मेरी तो एक की सलाह सै ब्याहण की, दूसरे का तो इब जी भी ना करता। फिर मखा ले आगर लेकर भी भाई पेट का पाणी ना हालो अर म्हारा भी जोर ना आवै, दोनों ने लपेट दूंगी। हाँ, न्यू है। सुक्की छोरी लेंगे, सुक्की छोरी। हाँ। हम भी न्यू सोचां जी, दोनों छोरियां के एक जगह हो जाए ना, तो जगह जगह जूती कोन तुड़वाणी पड़े। न्यू सै जी, एक एक खर्चे में सारा खर्चा निकल जा। कोई ना जी, देखो, इसे टाटा बडला तो हम भी ना हां, बस सीधा पधरा ए काम म्हारा सै, हैं, और दिक्कत ना मानो आप। ठीक सै जी। थोड़ी चौधरी साहब, बरात की सेवा भाई, कर दी। भाई। राम राम बेटा, राम राम। आ जाओ। क्या हो गया? एक कप नहीं, आज भाई ने दो कप प्या। क्यों? भाई, सिलेक्शन हो गया मेरा, तेरी मेहनत बहुत रंग लाई। वाह जी वाह, वाह जी। आज आ गया? हाँ, माँ। लो जी। राम राम बेटा। ओहो, सीधा आके बताओ। हाँ। फोन भी कोनी करो था। तन्नै बेरा ये कौन है? ना माँ। देखण आ रहे हैं तन्नै। माँ, किसी बात करे है? मैं तो इब लाग गया हूँ नौकरी, भाई का कर दे माँ, मैं ना करूँ इब। और फिर घर भी तो बनाना है। चिंता ना करे, तेरे भाई का भी गेल्यां ए होगा। और बेटा, ब्याह तो होणा ए है, आज ना तो काल। कमाई जाइए बता, नौकरी तो लग गया है। मीनू, बेटा, जबान दे दी चौधरी साहब ताईं। हाँ। जबान हल्की ना पड़न दे म्हारी ने। नौकरी लागते पर काटण लग गया, न्यू देह भी तोड़ेंगे ना फिर। अरे फिर यो तो सोने पे सुहागा हो गया जी, नौकरी लग गया, मेरी माँ भी राजी हो जाएगी। ठीक ना, तो उसका मुंह चढ़ा रहा हो, जरा गल ब्याह दी। सही बात सै। हाँ जी, आपकी भी पां फेरे हैं तो के बेरा भगवान की दया तै काम बण्या है। थारे भागां तो होया। के बेरा अगली के कर्मां तै लग गया। अगली के कर्मां तै बात चलती है, नौकरी लग गया छोरा। बेटी दोनों सुपात्र हैं जी, बिल्कुल बढ़िया काम सिखा रखा सारा। घर का जो भी काम है ना, सब सीख रही है। ना जी, ठीक सै। हाँ। म्हारे छोरे तो काम तो म्हारी माँ सिखा देगी। हाँ। ना हुआ तो जी। और आप न्यू कहा करे जी, बहू ना आंदी, बेटी आवे है। सही बात है। कोई काम ना होगा तो मैं क्यां तै बैठी सूं, और रल मिल के न्यू कर लेंगे टाइम पास। घणी तत्पर है चौधरी साहब, घणी तत्पर है। अच्छी बात सै। सारे काम आप सिखा देगी। सुनो चौधरी साहब, घणी लंबी चौड़ी तो वो बात कोनी। एक बात सै, कोई सुथरा मुहूर्त देखी, पंडित जी के जाके कढ़वा के अपना फड़दणी गेड़े दे देंगे। ठीक सै जी। हाँ, डिमांड हो, वो पहले बता दियो आपकी। ना, लो। कोई डिमांड कोनी किसी प्रकार की भी। कदे काल नै रिश्तेदार कहण लाग जा, बारात की बढ़िया सेवा करियो। वो चिंता ना करो आप। तुमने ये बात दोबारा आप तो इसलिए दुहराई है कि थोड़ी बरात की सेवा बढ़िया करो। 21 पाओगा, 19 कोनी पाओगा। बाबू ने के चिंता, बस भाई गांव वाले जाओ बरात में, न्यू कहो बढ़िया इज्जत करी, बस। भाईचारा गेली जा। और पैसा दे ली तो सामान तक कोई लेना देना ना, कोई लेना देना कोई। बेटा, कोई चिंता ना करो तुम, म्हारी भी इज्जत सै गाम में, हमने भी देखना है। खाना लगवा दूं मैं। हाँ। राखी, राखी। हाँ बेबे। वो सूट काढ दिए सिमरन खातर? सूट? तन्ने ना काढे के बेबे? काढ दिए मन्ने दो, और दो तू काढ ल्या। Our new करिए, एक एक तो बाहर दे दे, हाँ, और एक एक ठीक ठाक पहरण जोगा। जब तू देण लाग रही बेबे, तो मन्ने क्यां की जरूरत है? पागल हो रही है के? देणे पड़ेंगे। अर इब तो भी ब्याह में आ री थी, तो दोनों ने बराबर ही करने पड़ेंगे आप ही ने। एक बात बता, दोनों सागी बाहण हम अर एक घर में, तो न्यारी न्यारी क्यां की जरूरत है बेबे देण की? सागी बाहण तो हां, पर देवरानी जिठानी भी हां, यो याद राख। और फिर भी यो तो सारी उम्र का काम है, बराबर ही करना पड़ेगा दोनों ने। जितना तू देगी ना, उतना मन्ने देना पड़ेगा। या कौन सी रिवाज है बेबे, या तो अपनी सासू ने सोचनी चाहिए। तू छोड़ दे ना, सब घर में यही चलती आवै है। बकवास करण लाग रही, के रिवाज है, के जोर पड़ जाएगा तेरे, नू बता। जोर के, सारी उम्र का देना है, नू थोड़ा ना सारा धका देवे। सारा के वा संदूक लेके जागी, दो सूट काढ के देणे उसमें तै, और फिर वा के आई बैठी रहेगी। बुआ की छोरी है, इब तो ब्याह में आ रही थी, कारण था, आगे कोनी आवा रोज रोज। आए प्रिया। हाँ माँ। हाँ बेटी, वो तेरी बुआ जाण लाग रही, तैयार होण लाग रही, उसके कर दो लत्ता चावल बांध दो। माँ, वो मैं नू पूछूं थी, मतलब राखी पूछे थी या कि मैं दे दूं तेरे तागे, उसमें काम चल जाएगा भाई? बेटी, नया नया ब्याह होया सै, दोनों बांध दियो। के गाड़ी ने छाज भार्या हुआ था, हैं? कि मैं बांध दूंगी दो चार। रोज रोज ना आया करे, बुआ, बाण, बेटी, इनका दान तो फलया करे। और काढ दो बेटी, एक एक सूट काढ दो दोनों जने, एक एक पैंट बुशर्ट भी काढ दियो। तो माँ बस फिर अपनी पसंद तै ही ले लेगी वा सूट, उनमें तै छांट के, जब देना ही है तो। तेरी बुआ? राजी पसंद का के, काढ रखा है सूट तै। अच्छा, काढ रखा तो ले ले, कोई बात ना, के बात होगी, के पसंद लाग रही है, ले मैं ले आऊं। हाँ सिमरन। ठीक सै, चलो फिर हम। हाँ, हांडी ए जागी, तैयारी भी करेगी जाण की। के करूँ, चाची ने बोली, मिल के ना जाइए, मेरे तो नहीं मिल के जा, तो बुलाना हो जाए। बैठ जा, आ जा। सिमरन, चल तू देख ले सूट मेरी संदूक में तै, जो तन्ने पसंद हो। जिसे देने दे दो। ए बेटी, ले दो। कोई दिक्कत ना है, तेरी बुआ सारे पहर लेगी। बाहर है भी रलवे भी न्यू चल रहे हैं। और न्यू चल सै ना। हाँ। तो मेरे सोहणे सोहणे लाइए छांट कै ना अच्छे के। तेरी बुआ तो इसे पहर लेगी, रलवे बाहर है, के मैं दिक्कत कोनी। म्हारी इसे क्यूकर पहर लूंगी मैं, थम इसे बढ़िया बढ़िया पहरो और मैं कोन पहरूं बढ़िया सूट? तू न्यू बता, हाँ। तेरे ते आज तई कदे भूंडा दिया है? भूंडा दिया तो कोनी, फिर भी मैं ब्याह में तो जा सूं, सौ मेरी दुराणी जिठाणी देखण आली आवे। हाँ, तो बढ़िया देंगे, नई नई बहू, नई नई संदूक, इब के लेवा देवी होगी, बरतावा हो गया, अपने काढ़ ल्याऊंगी बढ़िया बढ़िया। हाँ। ए बेबे, भारे भारे लाइयो, नग बोल्टां आले। तेरी बुआ चमक के जा। हाँ, सोहणे सोहणे लाइयो, मेरे लेव देव ना लाइयो, कदे दान दून के ल्या राखी और कदे वो धका दे मेरा। बुआ, मैं थारे तै कहण तो लाग रही, थम चाल के देख लो ना संदूक में। ना बेबे, चाल कन कोन देखूं, छांट ल्याओ थम भी। कोई बात ना, ले दे बेटी। हाँ। अरे भाभी, मेरे तो बेशक मन्नै दिए, मेरी माँ ते दे दे। कोई बात ना, तन्नै 1000 रुपये पैंट बुशर्टां के न्यारे दे दूंगी। वो भी, जब या सूट पहरती ए कोन्या, तो ल्या दो इसने ये। कोई बात ना बेटी, इसके पीसे दे दूंगी, आप दिवा दिए दी। दिवा दूंगी, मैं न्यू कहूँ थी। हाँ। दो दो छोरयां का ब्याह होया सै, भतीजियां का, न्यू बता किमे टूम ठेकरी बनवाई कोनी बनवाई, कोई गुट्ठी तो कानां की ना बूझे, टूमां की ना बूझे तू। टूमां का तो नाम मत ना लेवे। सोना बेरा के भाव जा रहा है, 2 लाख टप्पण नै हो रहा है। अरे बेशक जा रहा हो सोना 2 लाख टप्पण नै, न्यू बता मन्नै। सच बोले। मन्नै तो बहुआं के भी इसे ताजू बाजू चढ़ाई सै, एक एक लेवा गुट्ठी सै, और वो मंगलसूत्र भी चांदी का बनवा कर सोने का जोड़ फिरवाया है। तन्नै के बेरा कोन्या तेरे भाई का के ब्योंत सै। अर इब छोरा लाग गया, आगे कदे बालक चिलक होंगे ना, मेरी नणद नै राजी करके भेजूंगी, कती जी दुखी नहीं करूं जमा भी। कोई छोटी मोटी गुट्ठी, छल्ला, किमे इसा ए करवा दे, मैं तो उसे में राजी हो ज्यां। मेरी बात सुन। पहली बात तो या, अक छोरियां की टूमां का के मतलब है, और दूसरी बात या, बेर बनवा भी द्यां है, तेरे सरकी सूं। ब्योंत कोन्या इतना, हैं, जितना था तेरे भाई धोरै। यो छोरा बडला ए कमावै था, और यो भी के कमावै बेचारे के, 6 महीन्यां में खेतां में तै रुपये आवै हैं, वो आवै तो आवै, ना तो ना भी आवै, हैं। खेती तो इसी हो है, तू के जानती कोन्या। जी तो न्यू कह थी, अक पाछै ले लिए भतीजे होण में भी मेरे ती किमे भी को दिया ना। बोली टाबर होंगे, बोली नौकरी लागेंगे ना, तो जिद दूंगी तन्नै मैं। जिद भी किमे कोनी दिया, इब भी किमे कोनी देंदी, इब भी न्यू ए पपड़ का धकाणा लाग रही सै। अरे म्हारा के किमे हक कोनी, न्यू बता मन्नै। तू बोली मारै सै अक जात ले सै, तन्नै के बेरा कोन्या। जात कोनी लेंदी, मजाक करूं सूं, तेरे गेली मजाक नहीं करूंगी, तो किसके गेली करूंगी मैं? इतना ठाडू बोल सै, मतलब मजाकां में इसी हो जाए, जणू तो बेरा ना या मेरा लड़ के जाएगी। मजाक के करूं थी, घणी टेंशन ना ले। बस ठीक सै, तै बनवा देंगे। ठीक। हैं? और कर दूं मैं तैयारी। अच्छा, ठीक। रोटी खा ली? ना, कोन खाई सै, बनवा दे फिर। चल। ठीक हो। एक मिनट, वो बाबू का फोन आया था। हाँ। आपके धोरै भी आया था के? मन्नै कही थी, वो तो बात कर लियो बाबू। ना, मेरे धोरै ना आया। ओ बाबू, दो एक लाख रुपया की कह है, क्यों ब्याह में लिए थे ना, तो एक दो जणा पे हफ्ता 10 दिन का ए करार करके लिया था, और लोन पास करवावैं थे, वो होया कोन्या। अच्छा। तो जै म्हारे 2-3 महीना के लिए बूझ जाए बाबू। तो ब्याह आली तो बात इसी है, अड़ै भी वही काम तन्नै बेरा, अड़ै रुपये लग रहे सारे, जो किमे थे, थोड़े बहुत दायां बायां तो लिए थे, बाकी एक बार बूझ लूंगा माँ तै मैं। माँ तै क्यों बूझो के, थम कमाण लाग रहे, जै दाएं बाएं भी करने हैं तो थम करे सको इतने तो। मैं कमाऊं जरूर हूँ, लेकिन माँ तै बूझे बिना किमे ना करता मैं। सारा हिसाब किताब माँ धोरै रह है। माँ तै रुपये लेके दूँ, माँ पै तै लेके जाऊँ, किसे देने हो तो। तो मैं बता तो रही बाबू, 2-3 महीने में उल्टा दे देगा। तो बाहर किसे तै। ना, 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 वो तेरी बात समझ गया, दे दे बाबू। बाबू दे दे 6 महीने में उल्टे, उसी की दिक्कत ना है। लेकिन माँ पै तै बूझ के करूँगा मैं, बिना बूझे ना करूँ। सारे चौधरी कोनी म्हारै, ले माँ है मुखिया चौकी में। तो रहण दो फिर, कदे माँ न्यू सोचै, नहीं, नहीं। ना, जरूरत सै तो रिश्तेदारां नै के बात होगी, बूझ लूंगा, माँ तो नहीं दायां बायां तो करके दे देंगे, लेकिन माँ तै एक बार बताऊंगा, माँ तै बूझ के फिर करूंगा। तो आपनै के लागै, माँ हाँ भर देगी? मैं कह दूँ बाबू नै उस हिसाब तै। वो तो एक बूझ तो लूँ, एक तू हाँ कर दे, माँ नाट जाए, फिर फायदा के? हाँ, मैं जब भी तो कहूँ थारे तै, एक बार थमनै भी तो बेरा होगा, माँ हाँ भरेगी कि ना। वो फिर वह बात करे, अंतर्यामी थोड़ी हूँ मैं, बूझनी पड़ेगी माँ तै। लेकिन मेरा रुपया जुगाड़ बन जाए, मैं बूझूंगा, तो फिर माँ कहेगी उस तरह कर लेंगे, कोई बात कोनी। ठीक सै, एक बार बूझ लो, बताइयो मेरे तै भी। हाँ, टाइम फिक्स बूझ लिए, जो भी हो, 2-4, 6 महीने जो भी हो, ऐसा नहीं हो कल नै फिर ठावां कि दाएं बाएं तो बेइज्जती हो। ठीक है। ठीक। सारा रुक्के मार लिए, बेरा ना कड़ै हांडे जा माँ तू भी। अरे कड़ै हांडूं थी, वो थोड़े लाडू बच रहे थे, मखा दे आऊं, फिर सुक्के हैं। लुगाई उल्टे मेरे सिर में मारै है, न्यू कह दे, "ये सुक्या पाछै देण आई सै।" अच्छा। तू कित जा है? इतने ना मैं तन्नै कहूँ था माँ। हाँ, बता के काम था? था वो, तेरी बोड़िया न्यू कहती प्रिया, उसके बाबू नै 2 एक लाख रुपए की जरूरत है। लेकिन मैं हाथ उधारे मांगे थे, 2-4 दिन का नाम ले किसे का। 2 लाख? 2 लाख कित तै भाई? इब तन्नै बेरा है, ब्याह होया है, तेरे मामा के तै भी रुपये आ रहे हैं, वो भी सारे लाग लूग लिए। इब छोरे की भी तनख्वाह आवेगी जब आवेगी भाई, भिड़ते तो कुण दिया करे। 20-30 हजार की तो किमे कह ना सकती, 2-2 लाख रुपये घर में कित तै होंगे? मतलब कोई बात कोनी, मैं करूँगा तसल्ली गाम में। बावला है के तू? तो ब्याज आपां भर देंगे। सुन मेरी बात, पहली बात तो उनकी गलती है, नया नया ब्याह होया है, न्यू कुण रिश्तेदारी में रुपये मांग्या करे? बात, आराम तै बोल माँ, एक तो या बात तो मन्नै खुद कह दी, मन्नै अच्छा कोनी लागे, मैं भी पर छोड़ो ही तो अच्छा आपां नै कोनी लागे या बात कहवां तो। यो भी भुंडा है, मैं पहली बार रिश्तेदार टोके थे, हाथ खड़े कर दिए। सही कहा बाबू, ब्याज आपां भर देंगे, 5-7-10 हजार रुपये लागेंगे, 2-3 महीने के हैं, 2-3 महीने उल्टे दे देंगे। कोई नहीं बेटा, करांगे, करांगे, कितनी नहीं। जोड़ सोड़ करके। हाँ, तेरा बाबू तो कर देगा भाई, इसकी तो गाम में चाल है। ठीक, इसने तो जानते मिल जाएंगे। तेरा बाबू तो ही डाला भर दिया, जणू तो कितै धरका रहा किसे का, और वो ठा के ल्याणी है ना। अच्छा, एक बात था माँ, जब मैं तेरे तै बिना बताए बाबू तो कह के ठा के लेके दे दूंगा। भाई, बिना बताए तो चाहे तम खड़े कर लियो, मन्नै के बेरा पट्टा। मैं वा कहूँ ना, वा भी कह दी, भाई करके जुगाड़ दे दे, माँ तै बूझूंगा, उसके बाद दूंगा, इतना नहीं। माँ तो 20-30 हजार भगवान रुपये। छोरे नै जबान दे दी ना, नई नई रिश्तेदारी है, जबान कच्ची नहीं पड़न देंगे छोरे की। ठीक सै ना, कोई बात कच्ची कोनी बेटा, नौ हाथ की सोड़ में सोता है, मैं लेके दूंगा रुपये इतना। और के? दे दे 2-3 घंटे। इब चला जा। हाँ, ले दूंगा मैं। शांति ले आइए। ना, माँ सुधरे कोनी। अरे ना, ले आओ तो आइए भी ना। ले आओ ना, ये व्यवहार बढ़िया बाबू का। रुपये बेटा, कहण में मुंह छोटा सा बना है, 2 लाख रुपये इतने हो जाए। ए माँ, बेरा मन्नै, फिर अच्छा कोनी लागे, नई नई रिश्तेदारी है, पहली बार टोके हाथ खड़े कर दिए, भुंडे लागे हैं। ना, तेरी बहू नै संभाल बेटा, न्यू कह हो जाएंगे रुपये, जा, राजी राख उसनै भी। ले मैं भी। न्यू ना करया कर माँ तू, बोले बहू नै संभाल, बहू का के संभालना है? और जाण में कोई दिक्कत ना हुई ना? ना परवीन, दिक्कत क्या होती, गाड़ी लेके आए। थारे माँ और बाबू ठीक सैं बेटा? हाँ, ठीक है मम्मी जी। मैं न्यू बोला, एक लेके ले आ गई, गैल कुलदीप जी और ले आते, और साथ में वो बड्डे वाली भी आ जाती। मैं तो कहूँ थी, चाल प्रिया, फिर न्यू बोली घर ना काम कौन करेगा? तन्नै बेरा है रिश्तेदार, कुलदीप का खेत क्यार का काम है, ये पाणी पूणी चल रहा है खेतां में, वही दिक्कत है, वो आ कोनी सके। ये उसका घर लग गया, वो कोनी आया भाई। ये तो वो भी घर से देखना पड़ा, सारा काम देखना पड़ा बालक नै। और फिर दोनों एक साथ पॉसिबल कोनी हो पावै ना प्रवीण। न्यू है, ये बाम आए, हाँ, आगे वह आ जाएंगे। बस। माँ, बना दे चाय पानी। हाँ, बना बेटा, ठीक बना दे। और जी, काम धंधा ठीक चल रहा है? हाँ, काम धंधा बढ़िया कर रहे हैं। तो डेली अप डाउन कर लो या फिर बाहर है कितै? ना, डेली कर लिया अप डाउन। अच्छा, फिर गाड़ी भी ले ली तो? गाड़ी लेनी पड़ी यार, जाड्डा का मतलब बेरा, बाइक पे कोन्या हुआ अप डाउन। चलो बढ़िया है, एक बात तो सै बाबू, हाँ। हमारी छोरी की जिंदगी जरूर संवर गई। अरे जब जब मन्नै कही थी, माँ बेटा एक बार चाल मेरे के लिए, बढ़िया परिवार सै, हम चौधरी साहब तो हीरा है हमारा। और के, ठीक सै। और बेबे, किमे दुख तो नहीं हो रहा? ना भाई, सब बढ़िया, मन्नै के दुख होगा। हाँ न्यू हकत तेरी सासू ताने तूने मारती हो तो बता दिए। ना, ना। बेटा, काम में थोड़ा मैं यार कम जाएंगे, बस, हैं? ठीक सै बापू, तावला आ जाइए, जाओगे डटा कोनी। ना, कोई बात नहीं हो, हम एक बार हाँ। ठीक है? के ताश खेलण लाग जा बाबू। ना बेटा, ना। आगे बैठ जा। मैंने भी आपसे बात करनी है, कर लूंगी, बुरा ना मानो तो। किसी बात करे तो बात कर, तो खुल के कर। ना, मैं तो न्यू पूछूं था। कितनी तनख्वाह आपकी? है 1.5 एक लाख रुपये। 1.5 एक लाख रुपये। फिर हिसाब किताब आप रखो, भाई आते हैं आपका? हिसाब किताब तो माँ ए राखे म्हारे, भाई भी माँ तै ही दे है। अच्छा, देख, बुरा ना मानियो, मैं तो आपने एक बात कहना चाहूँ। परवीन। ना, ना, तो किसी बात है, इसी के बात खुल है। की बात कर, तू के कहना चाहो, तू बता तो सही। कहना के चाहूँ था, देखो घर बार आपके भी है, ठीक है, इब तो चलो तुम साझे में हो, काल ना कोई सी बात हो जाए, दोनों भाई न्यारे न्यारे हो जाए, तो जाए थे। अपने जो तनख्वाह का हिसाब किताब है ना, अपने धोरै रखा करो, ठीक है। ईब जोड़ लोगे तो जुड़ जाएगा, पाछा कोनी जुड़या करे। परवीन देख, इब तो इसी कोई बात होई कोनी है। अगर आगे कुछ होगा तो आगे की आगे देखांगे। और हिसाब किताब की बात के है, हिसाब किताब इसा मेरे धोरै रहा, इसा माँ धोरै रहा। मैं मानूं आपकी बात, इसा हिसाब किताब आप धोरै है, इसा माँ धोरै है। देखो, आज की पढ़ाई भी काफ़ी जोर दे रही है, ठीक सै, अपना तो काम चल गया था, आपां तो पढ़ लिए थे गिरड़ गिरड़ के ना, लेकिन आजकल जो पढ़ाई हो है ना, उसको बहुत जोर दिया जा रहा है और बहुत खर्चा लग गया है, न्यू कोनी होती वा पढ़ाई। परवीन, बात नै गोल गोल क्यों घुमाण लग रहा है? सीधी सीधी कह ना, क्या कहना चाह रहा तू? ओहो, हाँ, बेबे। बता दे के बात है। सरकारी नौकरी जरूर लग गई, पर दिमाग तो कोन्या। मेरा ना क्यूकर नंबर पड़ गया। दिमाग तो बहुत है इनमें। देख ले। तो 1.5 लाख रुपए तनख्वाह ले हैं। और तू ना लेता। उसका इस्तेमाल करना नहीं आता। मतलब? तू तो समझा दिया कर कम से कम। देख, थारे घर में म्हारी दोनों बाहण ब्याही जा रही है। हाँ। ठीक सै, न्यू तो सै नी के हम अपनी बाहणां का बुरा सोचांगे कि वो जमींदारा करे है। तेरे हक के किल्ले भी वो ही बोवे है, ठीक सै, वो ही हिसाब किताब रखे है। आज तक तन्ने न्यू बूझी उस तै अक भाई खेती में कितना के कुछ होया है, कितना नुकसान होया है, कितना फायदा होया है? पर किसी बात करे है, बड्डे हैं म्हारे, मेरा पूछण का हक के बने है यार। चलो, हक तो ना पड़ता, ठीक सै भाई, खेती का जमींदारी का तन्ने बेरा नहीं, जब वो करे है तो वो रखे हिसाब किताब, पर कम तै कम अपनी तनख्वाह का हिसाब किताब अपने धोरे रखा करो, ठीक सै। काल नै कोई सी आंट भीड़ पड़ जा, ठीक, मैं ना भी दिए जाऊँ उन पे, तो कम तै कम अपने रुपये नै बरत तो लोगे। देखो, न्यू ना सोचो कि मतलब कि मैं गलत भड़काऊँ हूँ। न्यू है, 1.5 लाख रुपये तनख्वाह ल्यो हो, और धोरे कन्नी भी कोन्या राखते। इब काल नै किसे यार दोस्त नै जरूरत पड़ जा, तो घर क्यां मांग के देणी पड़े। या बात तो परवीन सही कहवे है, थोड़े बहुत तो होने चाहिए अपने धोरे। और फिर वाए बात सही, जोड़ लोगे, अपनी टूम छल्ली बनवा लो, ठीक है, अपने खाता कोई एफडी उफडी करवा लो, आगे थारे काम आवेंगे। न्यू तो सै नहीं कि भाई कोई और ले जाएगा उन्हें, ठीक, जुड़ेंगे तो थारे काम आवेंगे। और फिर जोड़ोगे तो शहर शहर में प्लाट लिया जा, मकान बनाया जा, ये तम तो रह लिए गामां में, आगे थारे बालक होवेंगे, ठीक है, वे शहर में रहेंगे, बढ़िया स्कूलां में पढ़ेंगे, ठीक है, बढ़िया ज्ञान आओगा। तो यही कहना चाहूँ मैं जी आपने। ना, सही कहवे है परवीन। और फिर वा प्रिया भी देख लो, ठीक है, या तो भोली ढोली सै, ठीक सै, पर वा मतलब पैसा के मामले में थोड़ी सी तेज पड़े है और फालतू के रुपये कोन बरत्या करे, ठीक सै, थोड़ा सा दिमाग लाइयो जी मेरी बात पे। सही कहे बात प्रवीण। ठीक है, और चलो भीतर, चाय नाश्ता तैयार हो रहा है, चाय नाश्ता कर लो। हाँ, चलो। तेरा दिमाग चल गया के? मन्ने आड़े खींच लाया, तेरा जीजा भीतर भेज दिया। के बात है, जीजा के सिर पे ही बैठी रहेगी के? सारी हाण तेरे धोरे ना रहे है, मेरी भी सुन ले। और इतनी जोर जोर तै ना बोले, आराम तै बोल ले थोड़ी सी। मन्ने होता तन्ने तो बेरा ही है, अक हमने 2 लाख रुपये लिए थे कुलदीप पे। हाँ, बेरा है। तो उनका करार आ रहा है, ठीक सै, अरे वो देने हैं। ये तन्ने बेरा है, मेरी तो नौकरी लाग कोन्या रही, किते मैं ना कमाता ना धमाता। और जमींदारी में की होवे है, डेढ़ किल्ले में कुछ कोन्या होंदा। तो मैं न्यू कहूँ था, जीजा की तनख्वाह 1.5 लाख रुपये है। हाँ। 2-2.5 महीने में पूरे हो जाएंगे। कर लिए एक बार बात, जब दे देता है। नाटे तो कोनी, पर मैं बूझूंगी, बात कर लूंगी एक बार। जो है बेबे, देख, इनका तो किसी चीज की कमी कोनी। जमींदारा भी बढ़िया हो गया है, और ऊपर तो यो 1.5 लाख रुपये तनख्वाह लेने लाग रहा। कमी तो कोनी, सासू ने बेरा लग गया तो कदे कलेश होवे। तो बेरा क्यों लगेगा? कह देगा भाई, 2 महीने की तनख्वाह रुक रही है, आई कोन्या है। इतना समझाया है कि मैं तो समझ लगेगी इसके। और फिर जब तम ना हमारे बारे में सोचोगे तो और कौन सोचेगा? किसी बात करे भाई, थारे बारे में ना सोचेंगे, किसके बारे में सोचेंगे हम? अरे एकलौता भाई है मेरा, वही दुखी रहेगा तो फायदा क्या है हमारा? अच्छा, तो बात कहूँ, कर लिए जीजा तै बात, ठीक सै। और तेरी तो बात मानना का यो, ठीक सै। मैं बात कर लूंगी, ठीक सै। हाँ। टेंशन ना ले तू। बात करके बता दिए, चाहे तो खाते में गिरवा देगा, और ना तो सहजे सी मैं आ जाऊंगा और मैं ले आऊंगा। ना खाते में ना, सहजे देसी दे जाओगा यो, चाहे तू आ जाइए। ठीक सै बेबे, चल, पी ले के मैं चाय नाश्ता। कर लूंगी मैं। आज तेरी खातर स्पेशल वो जलेबी ले आया हूँ, जो अड्डे पे उतरया करे। हाँ, मन्ने बेरा 2 लाख रुपये की मारी जलेबी लाया है।